शिवपूज्या अखिलमंत्री शोभाम देवी ऋषि अनुष्ठ प्रचंड सदा शिव देवता बराळ बालंकेश्वर महाप्रभु काश्यपुत्री जीवानिश खगेश्वर धर सर्वारिष्ट कष्ट मोच्य करिवार्थी रोजगार बढ़ित करिवार्थी प्रभु ता मन जहा कामना अछि प्रभु যশোদা সহিত তাকে মঙ্গল কামনা প্রদান করিবার্থে রোজগার দেই তা সপরিবার শান্তি করিতে দাম্পত্য জীবন সুখময় করিবার্থে এ ভক্ত এতে দূরে তাই অন্তরে মনে যাহা কামনা করেছি প্রভু খগেশ্বর কামনা পূর্ণ হোক বরালে প্রভু যশোদা সহিত তাকে মঙ্গল কামনা প্রদান করিব বরালে প্রভু খগেশ্বর বাবু এতে দূরে অছি তাকে রোজগার দেই তা কামনা পূর্ণ করিব তা চাকরি ক্ষেত্রে बढ़ित করিব তা অন্তরে যাহা কামনা মানসিক অছি प्रभु एकांतर परिपूर्ण करिवो सर्वारिष्ट सर्व कष्ट सर्व दुख दूरीभूत करी तार सर्व कार्य सिद्ध प्रदान करे प्रभु खगेश्वर गाद्रे बाना विख्यात बालंकेश्वर महाप्रभु खगेश्वर को मोर जुआर देई यशोदा सहित ताकु मंगल कामना प्रदान कर प्रभु ता अंतरे मनरे जहा कामना मानस्य कर जेते दूर रही प्रभु ता कामना मानस्य को एकांतर परिपूर्ण करो खगेश्वर चारिवास को प्रभु तार सकल